दिन भर पानी पियत हे। पानी, भात खा ले, रसगुल्ला खा ले। त ए मन ए दे रानी मन घर जात हे शादी म। महू जहाँ थोड़ा बाद म, अभी डिसाइड नहीं हुए। बेचारा के तबीयत खराब हो गई प्रिंस के, बिस्कुट खात हे, गोली खात हे ना। हाँ कही ना? हाँ। ए दे प्रिंस के मम्मी ए दे रेडी होवत हे। तै कहाँ जात हस पल्लवी? हाँ? बता कहाँ जात हस? मैं यहाँ रानी मन घर जात हूँ। का जात बर? शादी है तो। काकर शादी? दीदी के। दीदी के? हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब के चैनल राजमणि सीजी ब्लॉग में। तो कैसे आप सब? बढ़िया हो ना? हमू मन बढ़िया संगवारी हो। तो आज हरे 3 मई, नहीं, 3 जून हे संगवारी हो, अउ हमन जाथन, गाँव जाथन संगवारी हो। अई आवाज आत होहे, बाजा बजत हे, हमर पड़ोसी मन इहाँ शादी हेवय त संगवारी हो, उतना टाइम भाभी मन तैयार होत रहिन हेवय, तेकर वीडियो डाल दे हव, आप मन देख ले। अउ कहाँ जाथन संगवारी हो हमन, मोर दीदी के, ओकर बेटी के ससुराल जाथन संगवारी हो। अगर आप मन ला नहीं पता होहे त पिछला वीडियो, एक हफ्ता पहले के वीडियो देख सकत हव, ओमा हेवय रानी अउ सतीश मन के वीडियो हे संगवारी हो, है ना। त शादी में गए रहेन, ओ समय के वीडियो में हवय ओ ह। त संगवारी हो, वीडियो ला बिल्कुल भी स्किप मत करिहा, ठीक है संगवारी हो। त बने रहो वीडियो में। हमन जाथन अभी चना डोंगरी गाँव। त अभी बज गे हे संगवारी हो, 5:30 बज गे हेवय। आप मन ला दिखा देथव, ये देखो, 5:30 बजने में ज़्यादा हो गए हे, 5:30 से ज़्यादा हो गए संगवारी हो। हमन रेडी हो गए हन, पता नहीं अक्षत के पापा कहाँ गए हेवय। अउ देबू अक्षत भी तैयार हो गए हे। ऊपर रियान से तेन मेर खेलत हवय। त फिर बने रहो संगवारी हो वीडियो में, ठीक है। अउ यहाँ हमन जाथन, शादी हेवय संगवारी हो, रानी के ओकर ननद के। त फिर चलो हमर साथ, आप मन भी चलो गाँव घूमे ला, ठीक है संगवारी, बने रहो वीडियो में। अउ जेन भाई बहनी मोर वीडियो में नवा आथा, जरूर से लाइक सब्सक्राइब कर दे करो संगवारी हो, काहे कि अभी मैं रिप्लाई नहीं दे पाहूँ, ओकर लिए माफ़ी चाहत हूँ संगवारी हो, काबर कि अभी मैं बहुत ज़्यादा बिजी हूँ। अभी आप मन देखे ही होवा पिछले वीडियो में के बाबूजी के रिटायरमेंट अउ है, मतलब बर्थडे के भी पार्टी रहिस हे संगवारी हो, त वही में सब रोज डेली के यहाँ आना वहाँ जाना, खरीदारी करना, वो सब में निकल गे संगवारी हो। त एक कनक भी टाइम नहीं मिलत हेवय, त संगवारी हो वीडियो में बने रहो। अउ बहुत ज़्यादा हल्ला होत होही, ओती बॉक्स बनत हेवय, बजत हेवय, त संगवारी हो, है ना, त बने रहो मोर ब्लॉग वीडियो में संगवारी हो। चलो आप मन भी, है ना। बाय बाय। त ए दे हमन पहुंच गए संगवारी हो। अरे दे फुफ्फड़ मन बाहर बैठे हैं तीनों जन, ये बड़े वाले भाभी है। नहीं दिखा रही आपको। ये दे तीनों जन बैठे हैं। छोटे बस नहीं आए हैं, ओकर बदला बधाई आए हैं, मोर अम्मा हा। चला आप मन ला दिखात हूँ। इधर मुड़ लगा। ये दे। सुबेरे अच्छे से दिखा, हाँ, आप मन ला, ठीक है। के कोनो कोति झन जाना। आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर देहा। जय।